का हो पुदीना भाई। का हाल चाल बा? आजकल बड़ा उदास रहता रे मर्दे। का है का भई? अरे हम काला उदास रहब आए? हमरा भीरी का नून रोटी घटता कि हम उदास बैठी बड़ाई ल। अरे ना ना ना, नून रोटी काहे घटी भाई। वैसे आज मजदूर दिवस बाटे, मुबारक हो, बहुत बहुत बधाई। अरे हमरा काहे के बधाई देवता रह? हम ही कोनो मजदूर बानी के हमरा बधाई देवता रह? मजदूर के मतलब होला जे सरकार के नौकर बाटे ऊ मजदूर बाटे। सरकारी नौकर बुझाइल। जैसे मास्टर, जैसे बैंकर लोग, जैसे सचिवालय में ब्लॉक में काम करे वाला आदमी। असली मजदूर तो ऊ लोग बटे भारत में, खासकर बिहार के अंदर। हमनी के थोड़ी मजदूर बानी जा। अरे ऐसे काहे बोलत तारा? अगर ऊ लोग मजदूर बाटे तो हमनी के का बानी जा हैं? अरे हम समझतानी पुदीना भाई के बात, हम समझतानी। इनकर चाचा 5,000 पर मास्टर बनल रहे बुझाइल। आज 40,000 तनख्वाह बटे। तार कतना बा हैं? हमार तो बाबू 7,000 पर मजदूरी करत रहलन 10 साल पहले से। आज 8,000 मिलता उनका। हमरो 8,000 मिलेला। तो एगो बात बताव, हमनी के बानी प्राइवेट मजदूर आ एगो होखेला सरकारी मजदूर बुझाइल। आ हमनी के प्राइवेट मजदूर अपन तनख्वाह खातिर सरकार से कुछ बोलू ना सकेला, हड़तालो ना कर सकेला। हड़ताल कैल तो बाले बच्चे सब जाके भूखे मरब, ना कमैब ना खैब बुझाइल। आ एगो होखेला सरकारी मजदूर, जे सरकार के मजदूर बाटे, उनका देखो उनकर ध्यान हमेशा महंगाई पर रहेला। हाँ, हमनी से ज़्यादा तनख्वाह, हमनी से ज़्यादा कमाई, लेकिन ध्यान महंगाई पर रहेला। जैसे महंगाई बढ़ी वैसे ही हड़ताल करे लगी हैं लोग, हाय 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 तनख्वाह बढ़ाओ तनख्वाह बढ़ाओ। आ सरकार उ लोग के बात मानेला आ तनख्वाह बढ़ाऊ देवेला। एगो हमनी के मर जेब तनख्वाह बढ़ावे के नाम लेब तो बुझाइल। एकदम सही बात बोलले भाई। हमनी के कमाइबे तो खइबे, हाँ ना तो पेट में भिजा के गमछी एगो बांध लो, आराम कर। ना कमाइब तो ना खइब। चल छोड़ यार, हटाओ। मजदूर दिवस मजदूर दिवस। हाँ, यहाँ मजदूर जे बाटे सुई से लेके पहाड़ तक बनावता, लेकिन ओकर परिवार आज भी मार भात से ऊपर ना उठ पाइलक। हाँ, यहाँ दू प्रकार के मजदूर बाटे, सरकारी आ एगो प्राइवेट। प्राइवेट मजदूर सुई से लेके पहाड़ तक बनावेला, बड़का बड़का बिल्डिंग तक ले, लेकिन ओकर परिवार देख आज भी वहीं के वहीं बाटे। आ सरकारी मजदूर रोज बढ़ता, हमेशा बढ़ता। जब कोई दिक्कत होकेला हड़ताल करके तनख्वाह बढ़ा लेवेला जा। आ प्राइवेट मजदूर आज भी उतने पर खटता, आगे भी खटत रही। यानी कि दशकों से चलता ही तो मरता, आगे भी मरी। सरकारी वाला बढ़ता, आगे भी बढ़ी। छोड़ हटाओ ई सब मजदूर दिवस ई सब पर डिस्कस करे से कुछ मिले के बाटे। चलो चलो ड्यूटी पर चलो, काम पर चलो। हाँ हाँ चलो चलो, आज हमरो ड्यूटी पर जाए के बाटे, ना तब फोन करता बार बार।